मोर कन्या एक बार कन्या मोर केउठी को चली गला कथा मो पाप करिछि ना पुण्य करिछि मो अंतर भीतर सेई गोटे कथा ही सेई गोटे अले लता तू कौठी अछुल बा ए तो बापा को बने पकईबुनी अले लता तू बने पकईबुनी जे सेनापति मो परे सेनापति चिनी पारुछ तो अरे चिन्ही पारिबिनी केमिति आपण परा मोर एई चंपकगढ़र सेनापति बस ठीक चिनी पाइले महाराज आउ गोटे कथा मने पकाइले महाराज कहिबी आ कथा कह सेनापति तुमे बोले से कथाटा भूली जाई पारो हेले मु केबे भूलेनी तुमे बोले कथा देइथिलो मते तुमरी ओली ओली राजकन्या लता को देवी बोली हेले राजकन्या को तो देई पारिलोनी हेले एबे मते गोटे जिनिस दरकार महाराज कह सेनापति तबको कौन दरकार मते कोन दरकार राजा सिंहासन नदेले राजा करी विपुट कपट राजा सिंहासन नदेले राजा करी विपुट कपट कोले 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 छोड़े आनिबी कोले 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 छोड़े आनिबी सुवर्ण राजा मुकुट राजे हेबी राजन सेनापति राजे हेबी राजन प्रजा दान को करी पालन राजे हेबी राजन सेनापति बाबू मु तमरी कथा को बुझी पारुछि मु पढ़ करिथिली मो अलिहल कन्या लता को देवा पाई हेले तप पाखरे मु हारी गली एरू मो सत्य परीक्षा करिवा पाई आज मु तुमको मो सहिष्ठरे सत्य मुकुट मु आपणकर हस्तरे प्रदान करिबी धीरे धीरे मात्र मो पदरे दुख नहीं ठीक अच्छी ए दियंतु सेनापति दियंतु महाराज हे भगवान इतना कहर प्रभु काढ़िले राजा मुकुट मस्त करुआड़ी राजा मुकुट मस्त करुआड़ी बाहु बंध सहित रे बाबू बंद सहित रे हीरार काटे डूबे हीरार काटे सेनापति बाबू
সইরে কুতা ধর পারি ସବୁଏ କଟାବ କରି ସବୁଏ କଟାବ କରି ନେଇ ଦେଲେ ଠୁଲ ଦେ ନେଇ ଦେଲେ ଠୁଲ সর্বাঙ্গরু খোলি দেলে সুবর্ণর ধরি সর্বাঙ্গরু খোলি দেলে সুবর্ণর ধরি দে সুবর্ণর ভাগ্যরে লেখা ଥିଲା ହେଲା ତ ସେନାପତି ବାବୁ ଏଥର ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ଚାଲିଯିବ ଆଉ ଏଇଟା କ'ଣ ତମ ବୋପାର ରାଜ୍ୟ ଯେ ତୁମେ ଏଠି ରହିବ ଏଠୁ ଚାଲିଯା ମାମା আরে ମୁଁ ତ ସରିଗଲାରେ ଆଉ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ବାକି ଅଛି ମାମା ସେଇଟା ତ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି ମାମା ବାଇ ମିଷ୍ଟେକ୍ ହେଇଥିଲା ମାମା ମୁଁ ସବୁ ତମକୁ ଦାନ କରିଦେଇଛି ତୁମେ ରାଜ ପୋଷାକ ଦେଲ ହେଲେ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ଦେବ କିଏ ହଁ ସେନାପତି ଆଜି ମୁଁ ଅଖଣ୍ଡ ଚେତରେ ମୁଁ ତମ ହାତରେ ଦିଅ ସିଂହାସନ ଆପଣଙ୍କର ହସ୍ତରେ ଅର୍ପଣ କରିଦେବି ହେଇ ଦିଅ ସେନାପତି ହେଇ ଦିଅ ଆରେ ରାଜା ତୁ ଏଠୁ ଚାଲି ଯାବେ ନହେଲେ ମୁଁ ଗୋଇଠା ମାରି ଏଠୁ ବିଦା କରିଦେବି আরে ভণজ ମାମୁ আরে রাজাକୁ এতে হঠাৎরে চালি যা কাইবে কাইজি ଆଉ କ'ଣ তাকু আস্তে আস্তে মারি পিটি ছিনছাত্তার করিবার কথা ଆଚ୍ଛା তু মতে ন কহি রাজাকে ছাড়িদেলু রে ନାଇଁ ମାମୁ ସେ ତା ଇଚ୍ଛାରେ ଯାଇଛି ମାନେ ଆମକୁ ଆଉ କୌଣସି ଟେନସନ୍ ନାହିଁ ଆଉ ଆମର କୌଣସି ଅସୁବିଧା କିଛି କରିପାରିବନି ମାମୁ ঠিক ଅଛି ତାହେଲେ ଏଠାରୁ ବିଳମ୍ବରେ ଭାଇ ଯିବା ଅନ୍ତପୁରକୁ ଯିବା ମାମୁ ଆସନ୍ତାକାଲି ପୁଣି ମାମୁ ଭଣଞ୍ଜାର ରାଜ ଚାଲିବ ଠିକ ଅଛି ମାମୁ